तो ले भी दोस्तों, जिसा कि आप सबने पहला पार्ट में देख्या कि मेरे पै मोनू का फोन आया और उसने मेरे तै कह्या कि थोड़ी सी बिंडे, गंडासी और बंदूक लेके आ जाओ, मेरी लड़ाई होगी। पर जद हम उसके लोवै पहुंचे तो म्हानै पता लग गया कि उसकी लड़ाई बंदे गेला नहीं बल्कि कुत्ते गेला हो रही है। तो या देख के म्हानै कुत्ते गेल लड़न का जवाब दे दिया। तो जो म्हारे गेला बंदे जा रहे थे, वे थोड़े से नाराज हो गए और कहन लगे कि इतनी दूर बुला के भी म्हानै खाली हाथ भेजैगा। तो मन्नै कह्या, खाली हाथ जाण की लोड़ नहीं है, थम एक काम करो, थम इस नै घेर ल्यो। तो म्हारा अंदर जितना भी गुस्सा भर रहा था, वो सारा का सारा म्हानै मोनू पर तार दिया। उसके बाद मोनू दर्द के मारे चिंकण लाग्या और कहन लाग्या कि थमनै मेरै चोट मार दी। तो हम उसकी चोट का इलाज करण वास्ते उन्नै तुलसी पर ले गए। तो जब तुलसी उसका इलाज करण लाग्या तो उसका दर्द और भी ज्यादा बढ़ गया और उसने दर्द तै परेशान होकर तुलसी कै थप्पड़ मार दिया। तो उसके बाद तुलसी ने म्हारे तै उसके हाथ पैर पकड़न वास्ते कह्या। तो जैसे ही मन्नै उसके हाथ पैर पकड़े, उसने दोबारा फिर दर्द तै परेशान होकर मेरै लात मार दी। लात खांदे मेरे अंदर गुस्सा आ गया और मैंने उसकै मारण वास्ते लठ ठा लिया, पर गेली में गुरजीत ने रोक लिया और मेरे हाथ में तै लठ खोस कै मेरे तै चुपचाप उसके हाथ पैर पकड़न वास्ते कह्या। पर मेरा गुस्सा आउट ऑफ कंट्रोल हो गया और मैंने उसके लोवै जाकर बारिश की ढाल उस पर थपेड़े बरसा दिए। या देख कर गुरजीत दोबारा फिर मन्नै रोकण लग गया और जद रोकदे रोकदे जमी तंग हो गया तो उसने गुस्सा में आकर दोबारा फिर मेरै थप्पड़ मार दिया। पर इस बार मेरे में गुस्सा इतना ज्यादा आ गया कि मन्नै भी गुरजीत कै पुट्ठी थप्पड़ मार दिया। और उसके बाद म्हारे दोनों में जूत बाज गया और या देख कर तुलसी भी परेशान हो गया और वा म्हानै रोकण वास्ते म्हारे बीच में बड़ गया। पर जद रोकदे रोकदे वा भी जमी तंग हो लिया तो उसने गुस्सा में आकर मेरै और गुरजीत कै थप्पड़ मार दिया। थप्पड़ खांदे ही म्हानै आंख करी ना धक म्हानै वा तुलसी भी घेर लिया और तुलसी के घेरदे ही मोनू भी एकदम उठ के आया और म्हारे गेल लाग के उस तुलसी नै पीटण लग गया। पर जद म्हारा ध्यान मोनू पै पड़्या तो म्हानै देख्या कि इब तो यू दर्द के मारे चिंकण लग रहा था और इब उछल उछल कै मारण लग रहा। तो मन्नै सोच्या कि इसमें जोश जोश आ गया होगा और यू कल्ला इसनै पीट कै आ जाएगा। तो हम उसनै कल्ला छोड़ कै उठां तै आ गए। पर जब थोड़ी देर बाद मोनू का ध्यान पड़ा कि हम उठां नहीं यार, वा कल्ला रह गया, तो उसने भाजण की सोची। पर जैसे ही वा भाजण लग गया तो तुलसी ने वा घेर लिया और उसकी सुआर कर फेर करी। उसके बाद मोनू फेर रोण लग गया और भगवान तै कहण लग गया कि तन्नै मेरी किस्मत में जूत, जूत और सिर्फ जूत ही क्यों लिख राखे हैं। तो मन्नै कह्या कि तन्नै किसी पंडित लोवै लेकर चालां और तेरी कुंडली ल्यावां दिखा कै, शायद तेरी कुंडली में राहु केतु बैठे हैं, इस करके तेरे पर इतनी कष्टी आ। तो या कह कै हम उसनै एक पंडित लोवै ले गए और उसके बाद के होया, वा थम इस पार्ट में देखो। राम राम पंडित जी। राम राम जी। पंडित जी, मन्नै इसकी कुंडली दिखाणी है, इसकै जीवन में बहुत कष्टी आ। कोई नहीं, देख लेंगे। कद होया था भाई तू? मैं? जद मेरा बाप खेत में जा रहा था। ले, तेरा बाप तो खेत में जा रहा था, फिर तू किस तरह हो गया? फिर सारे खगड़ी तो इसकी माँ ने जाम्या था, इसके बाप ने थोड़ी जाम्या था। हाँ भाई, इसकी माँ के बारे में तो मैंने सोचा ही नहीं था। पर तू सारे खगड़, तेरे तै न्यू नहीं पूछ रहा कि वा जद तू होया था तो तेरा बाप कड़ै जा रहा था। तारीख पूछ रहा, वा कौन सी तारीख नै होया था? तारीख? तारीख तुरीख का तो मन्नै पता नहीं भाई, पर मेरी माँ तै मैंने एक बार पूछा था, वा न्यू कह रही थी जब तेरा बाप खेत में जा रहा था। अरे कागज पत्र में कड़ी तो तारीख लिख रखी होगी, या कोठा भी न्यू लिख रखा जद मेरा बाप खेत में जा रहा था? कागज पत्र में तो लिख रखी है शायद, पर मेरे ध्यान तो कोनी। इस टाइम ले रहा कोई आधार कार्ड, वोटर कार्ड कुछ? अरे पहले इन्हें वोटर कार्ड जोगा हो तो जाण दे। अरे तू चुप मर जा रे। हाँ, ले रहा हूँ, आधार कार्ड ले रहा है। दे फटाफट। हाँ पंडित जी, यो होया था 21 सितंबर 997 में। मेरा मतलब 1997 में। अच्छा, अरे होया कड़ै था भाई तू? बेड पै। अरे होया तो बेड पै ही करै, और के स्टूल पै होंदा तू? ना भाई, यू तो हो भी सकै स्टूल पै। अरे तू चुप मर जा, मैं कान पै मारूंगा, मेरे पै तो यू ही नहीं संभल रहा। अरे मेरे भाई, मैं गाम पूछूं, गाम, कौन से गाम में होया था तू? मेरे मामे का। अरे तेरी माँ के मामे, नन्हे रूस जा बात भरण तै, उस गाम का नाम भी तो होगा कोई। गाम का नाम? हाँ भाई, लिख तो रहा था मेरे बाप की ब्याह की चिट्ठी पै, पर मेरे ध्यान तो कोनी। अरे ओ भाई, ले जा तू इन्हें उरै तै ठा कै। मैंने देखदा इसकी कुंडली कांडली, जै यू उरै 10 मिनट और बैठ गया, यू तो मेरी सारी विद्या भुला देगा। ले ले धार इब, खड़े होकर लड़ा ला ले उड़ता। क्यों पनार सबरा की, और तुम भी खड़े होकर लेकर चल जाना। पंडित जी, इन्हें तो बाड़ में जाण दे। आप मेरी कुंडली देखो, उसमें कोई दोष दूष तो नहीं है? तेरी कुंडली तो मैं तेरे हाथ में ही देख लूंगा। अच्छा, ले देखो फिर। अरे वाह, तेरी कुंडली में तो बहुत सारा धन है। अच्छा, फिर इब you bank में किस तरह ट्रांसफर होगा? सारे खागड़, तन्नै तो मैं समझदार लाऊं था, अर तू तो उनका भी बाप लिकड़ा है। चल तू भी लांडा ला उरै तै। अरे ओ पंडित, इज्जत तै बात कर, भुल्ला नहीं, मेरी कुंडली में बहुत धन ना। फिर मेरे पे क्या एहसान है इस बात का? मन्नै कौन सा मिलेगा वा? मिल जाएगा कि धक्का दे, जद तन्नै बताया नहीं लिकड़ा किस तरह वा। सारे खागड़ो, थम मन्नै उरै पागल करण आ रहे हो? वो तो बात छोड़ पंडित जी, पहले तो मन्ने न्यू बता तन्ने मारे किस तै बूझ कै आया? अरे भाई, मन्ने दिखा पंडित गेला जूत बज गया। आ चल चलां। अरे मैं जानता हूँ, ये फिर मन्ने कल निपटवा दियो। अरे भाई, पंडित जी उरी है के? मैं तेरे बाप का नौकर लग रहा है, जाके देख ले। तेरी माँ की देसी दारू तेरी की। अरे बचा लो रे, ओ मार दिए भाई, ओ बचा ले भाई रे, ओ मार दिए रे। साले, जे आज के बाद तन्ने म्हारे तै न्यू कह्या नी, अक भाई मैं हाय मंजवा दिया, हाय मंजवा दिया, साले ना कच्चा चबा जूंगा। राम राम भाइयो। राम राम भाई। तो ले भाई, इबकै थारा भाई हो गया सरपंची में खड़्या। हैं? म्हारा भाई सरपंची में खड़्या होग्या? अण कम म्हारे गेला सलाह भी नी करी, न्यू किस तै पूछ कै खड़्या होग्या? मैं पूछूं इब्बे फोन कर। अरे थारा भाई मतलब मैं हो गया इबकै सरपंची में खड़्या। तू भी म्हारा भाई आ? कमाल होगी यार, मेरे बाप ने कदी बताया नी, म्हारे तै हम जमी फुद्दू ला रखे हैं, मैं पूछूं इब्बे फोन कर कर। अरे, अरे देखो, थम भी इसी गाम के और मैं भी इसी गाम का, इसके हिसाब तै तो आपां भाई लगे। ले, न्यू के कुछ हो? हैं? अब मेरा मतलब कुछ भी नहीं, तू बता फिर म्हारे तै के कहवै था? अरे बस मैं तो न्यू कहूँ था, थारा भाई हो गया सरपंची में खड़्या, अपना वोट और सपोर्ट गेला राखियो। हाँ, गेला ही रखांगे अपना, किसी तै भी नी देण के, तेरे तै भी नी देण के हम तो। अरे नहीं, नहीं, मेरे तै देणा, मतलब मेरे गेला राखणा, अपना वोट भी और सपोर्ट भी। अच्छा, फिर न्यू कहो भी। पर यार, एक, दो और ढाई, ढाई वोटां में थोड़ी तू गाम का सरपंच बन जागा। अरे फिर मैं भी तो हूँ। अरे चल, 3.5 ला ले फिर, 3.5 वोटां में भी थोड़ी तू गाम का सरपंच बनने लाग रहा। सरपंच बनने खातर तो तन्ने गाम की कम से कम 100% वोट चाहिए। फिर कम से कम के इसमें? अरे फिर पूर्ण बहुमत तै सरपंच बनावांगे भी। अरे चल, जे भगवान ने चाहे 100% वोट भी मिल जाएंगी, वो भी मैं लग रहा गाम में जाण वोट मांगण। अरे न्यू गलियां में भटके तै थोड़ी वोट मिलांगी। अरे और किस तरह मिलांगी? सरपंच बनन खातर तो खुले दरबार करने पड़ां। चा, दूध, दारू, होक्का, या तो इलेक्शन तक सरपंच का बाड़ा में रुकने भी नी चाहिए। मेरी मान, न्यू गलियां में भटकण की बजाय बाजार में तै जाका एक चीनी का कट्टा, एक पत्ती का कट्टा और एक तमाकू का कट्टा लिया और डेयरी में जाका कह्या, काल तै रोज तड़की ना म्हारा बाड़ा में दूध की 50 लीटर की डोली धर ज्या करो। दूध पाका? आहो, मेरा मतलब कुछ होना भी तो चाहिए उसमें, न्यू थोड़ी खाली पकड़ा जाएगा। और फिर देख, तेरे पर किस तरह वोट आवांगी धड़ाधड़। अरे बात तो थारी भी सही है खैर। चलो एक काम करो, थम बाड़े में पहुंचो, मैं भी सारा सामान लेकर आया बस फिर। ठीक है, हम तो पहुंचे पहुंचाए हैं। ले भाई, यो थारा हुक्का और या पकड़ो चा। देख तो, या हुई सरपंच वाली बात। अरे जिस तरह म्हारी सेवा कर रहे नी आ, इस तरह इलेक्शन तक तन्ने सारा गाम की सेवा करनी है। अरे सेवा जद करूंगा, जद कोई आवेगा उरा। अरे आके आप्पे जांगे, उन्हें के सुपने आ रहे हैं, बुला के लेने पड़ेंगे भी। हाँ, सही बात आ, थम बैठो, मैं ल्याऊं बुला का। यो सरपंच भी सारा बुदम ही दिखा मन्ने। आओ, आओ, आओ। अरे आओ सरपंच साहब, बंदे बुलाओगे कागज में वा? न्यू आओ, आओ, आओ करे तो थोड़ी बंदे आवेंगे, घरां जाके बुला के ले भी। अच्छा, चल ठीक है फिर, मैं ल्याऊं बुला का। और सारा गाम ना भी ने एकदम बुला लाइए, कदी छड़ दम तरवा दिया उरा। सहज सहज बुलावांगे, 10-12 जने ने बुला ल्या, 10-12 ना कल ना बुलावांगे और बाकी ना परसों ना। अरे भाई, ये दोनों तो वहाँ जिन्हें पंडित लोग मैं पिट्टे था, घेर लो साले ना। अरे, यू क्यों रहा है? ओ तेरी, ये दोनों तो वहाँ जिन्हें मैं पिट्टा था। बेटे, जद तो बच के भाज गए थे, इब नहीं भाजण देंदा। अरे, ये तीनों तो वही हैं जिन्हें मैं पिट्टा था। इब तो आंटी पार्टी तकड़ी सी है, सही मौका है बदला लेने का। अरे छोरे बगाने पूतो, थाने तो बंदे गेल लड़ना पसंद नहीं आ। खड़े खड़े के मुंह मारे, गेर ल्यो ना सारे ना। अरे रुक जाओ, अरे रुक जाओ, अरे सुन तो ले भी, रुक जा। अरे क्या है यू? अरे या बात तो मन्ने तेरे ते पूछनी चाहिए कि के है यू? तू तो कहता बैठक में ले जा, तेरी सेवा कराएंगे। जूता गेला कौन सेवा कराई इतना है हमारी? अरे मन्ने याली सेवा करवाण थोड़ी भेजे थम, मन्ने तो चा दूध पीने वास्ते भेजे थे। अरे चा दूध नी करी, शरबत पिलायो, आंदे सार तो म्हारे पा जूत बजा दिया। हाँ भाई, किने बजाया जूत इन पा? मन्ने बजाया, क्योंकि थोड़ी देर पहला इन दोनों ने मैं पिट्टा था। अर इन दोनों ने थोड़ी देर पहला मैं पिट्टा था। अर इन तीनों ने थोड़ी देर पहला मैं पिट्टा था। अरे एक मिनट, किसने कौन पिट्या और क्यों पिट्या? मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। कोई एक बंदा पूरी स्टोरी बताओगे मेरे तै क्या? तो ल्या फिर सरपंच साहब, मैं सुनाऊं आपने पूरी स्टोरी शुरू ता लेकर एंड तक। मेरे पा तड़के इसका फोन आया। अच्छा, तो या बात आ। हाँ। इसका मतलब यो सारा तामझाम इसकी वजह से खराब होया। तो थम फिर आपस में लड़ कै मेरी इतनी वोट क्यों लग रहे खराब करण? इससे बढ़िया तो इसने गेर ल्यो, आधी वोट जागी बग जागी। बात तो खैर आपकी सरपंच साहब बिल्कुल सही है। तो फिर देखां के, यहाँ गेर ल्यो।